चाटना हे गुरुदेव। अरे चाटना नहीं हे आज, आज तो काटना हे। अच्छा गुरुदेव। हाँ? सामने में घर हे, बुलाओं? अरे बुला। शिकार ला। जरूर। ताकि शिकार सामने में आए अउ हम झपट मारन। अंधेरा कायम रहेगा गुरुदेव। बुला। हेलो। मालिक, ए मालिक। उठ लो। हाँ मालिक। का बात हे? बस मालिक, तुंहर मन के कल्लई ला देखे नइ सकाय। अब तुमन कइसे तकलीफ में हो, तेला मैं जतका जानहूँ, दूसरा नइ जाने। अरे मोला का तकलीफ हे, मैं तो बढ़िया हूँ अभी। बढ़िया हूँ कहिके कहाथस मालिक, 8 दिन होगे तोर संग सुतत। के ठन कथरी चिराय हे तोला पता हे? रतिहा बड़बड़ाथो, उठ जाथो, जेती नहीं तेती रेंगे धरथो, मालती मालती कहिके चिल्लाथो। मालिक, मोर बात ला मानो। का बात हे रणवीर? ये बड़े जान, हाँ, ये बड़े जान बीमारी हे। इसने तुमन ह बपकत रहू, जेती नहीं तेती नींद में रेंगत रहू, तो कतेक दिन ले तुमन सलामत रहू? न तुमन ढंग से खाव, न चैन भर सुतो, न टाइम में नहाना, न खोरना, न किसी से बात, न चीत। ये हमला दुख लागथे मालिक। ओकर सेती गुरुदेव ह तोर करा काय केहे बर आय हे। कोन, रणवीर हे? हाँ। रणवीर? हाँ मालिक। का बोलना चाहत हस रणवीर तेहा? देख मालिक, अरे मैं एक ऐसे बात बोलना चाहत हूँ, वो बात ला सुन के ते नहीं भर मत बोलबे मालिक। काबर? ए हमन दुनों कोई आपस में गोठियाए हन। न रे उथलू। मालिक, अरे जब भी हमन काम से घर में आथन मालिक, अरे घर ऐसे लागथे जैसे हमन हा शमशान घाट में खड़े हवन। तो मैं कहिथंव, तैं हा एक दूसरा शादी कर लेते मालिक। ए रणवीर, तैं का बोलत हस रणवीर? हाँ मालिक। मैं या दूसरा शादी? हाँ मालिक, हाँ। नहीं रणवीर, नहीं। तैं का बोलत हस? मैं ठीक बोलत हूँ मालिक। अरे, तोर लिए नहीं, तोर भाई अउ बहिनी के लिए। अरे, जब वो मन हा पढ़ के वापस आही, तो का कही? अरे, बेचारा मन के मन ला रखे बर। अरे, हमर बात ला मान ले मालिक, मोरे बात ला मान ले मालिक, तैं हा। रणवीर, तैं बोलत हस, ठीक बोलत हस। मोर छोटे भाई राजा घर में आही, जब भी आथे, भाभी भाभी अइसे कहिके घर ला खोजत रथे। हाँ मालिक। अगर मोर राजा भाई आही, अगर भाभी नहीं रही, तो घर सुन्ना सुन्ना हो जाही। हाँ मालिक, हाँ। तैं ठीक कहत हस, लड़की ला अइसे करके, लेकिन मोला लड़की कहाँ मिलही रणवीर, लड़की कहाँ मिलही? लड़की? अरे लड़की तो मैं लाहूँ मालिक, मैं लाहूँ लड़की। तैं एक बार हाँ तो बोल, लड़की लाना मेरा जिम्मेदारी है। का? हाँ मालिक। रणवीर, हाँ? तैं कहत हस तो ठीक है, मैं फिर से शादी करे बर तैयार हूँ। अउ सुन मालिक। हाँ उथलू। तोर दिमाग में जो कचरा हे, जो दुख भरे हे कि मोर पहली पत्नी खतम होगे तो कइसे शादी करहूँ कहिके, अइसे अइसे दवाई खवाहूँ तोला आयुर्वेदिक, तो तोर दिमाग तंदुरुस्त हो जाही अउ पहली से ही खुशी खुशी जीवन बिताबे। पावर। ठीक है उथलू, तुमन मोर लिए बोलत हो, मैं तो खुश हूँ एकर बर। ठीक है मालिक। ठीक है। हाँ। रणवीर। हाँ? तैं चल दे लड़की लाए बर। हाँ। उथलू। हाँ मालिक। तैं चल दे किराना दुकान, फैंसी दुकान, सामान लेके आ जाबे। शादी के सामान? हाँ। हाँ। ठीक है। हाँ। तुमन चल देव, हाँ। मैं जब तक खेत तरफ जात हूँ। अउ तैं हा, वो जही लड़की आने, मैं जहूँ शादी के सामान आने, अउ तैं हा दू तीन ठन बाटल लगवा ले रहा। बाटल? एकदम कमजोर हो गया मालिक, खाना ना पीना, कमजोर हो गया, बाटल लगवा लेबे तो। ले चल, ठीक है, मैं डॉक्टर करा चल दे। ठीक है, मैं जात हूँ। हाँ, बाकी छोड़ दे हमर ऊपर। गुरुदेव, ये डोकरा हा हमर जाल में फंसते जात हे। पूरा। देख का होही तेला। लेकिन गुरुदेव, हाँ? अब ये शादीशुदा सुपारी डेट वाला डोकरा, हाँ। एला अपन के लड़की ला कोन देही गुरुदेव? लड़की? अरे कइसे लड़की लाहूं एकर बर? कोन जानथस? कोन? अरे मोर बचपन के प्यार, अरे मेरी जाने बहार, मेरी दिल के टुकड़ा, चंपा बाई। चुप है। साले एक ठन ठोस बात नहीं करस। कोचिया टाइप के बात कर। अबे चुप! काहे चुप यार? काहे? दुनिया में जेला ते चाहत रबे, तेला दूसरे लड़का ह देख दिही तो दिमाग खराब हो जाथे। तो? अब तोर बचपन के यार हे, मोर दोस्त हे, मोर प्यार हे कहत हस, ओला डोकरा के डौकी बनाबे। अबे ये सब अब तोला टेंशन नहीं लागे। अबे ये सब दिखावा होही, दिखावा। दिखावा हे। अच्छा। लेकिन यहाँ तो रहूं मैं और चंपा बाई और तैं राज करबो राज। तो सुन ना गुरुदेव, ये चंपा बाई के नाव ला सुनबे तो थोड़ा रंडी टाइप के लागथे गुरुदेव। ये कोन हे चंपा बाई हा? कहाँ रथे? लांजी मार कि शाखा तोरा? अबे, ये रायपुर में रथे, रायपुर। अरे बाप रे। हाँ, हाँ। तो रायपुर तक कनेक्शन हे। हाँ। मानना पड़ही गुरुदेव, मानना पड़ही, दिमाग ला तो मानना पड़ही। हाँ। कोन कही तोला दूध वाला हे कहिके, मानना पड़ही। अरे कितने ऊंचे विचार हैं आपके। हाँ? आधा बढ़ दे। हाँ, ठीक है, ठीक है। कितने ऊंचे विचार हैं आपके। अच्छा। कितने भले इंसान हो आप। हाँ? आपका दिल इंसान जैसा, हाँ? मगर दिमाग कुकुर जैसा। चुप! चुप, चुप। थोड़ा शायरी हे मालिक। अइसने शायरी कहिबे रे। गुरुदेव, हाँ? ते चल दे लड़की आने। हाँ? मैं जात हों डोकरा के कफन के सामान आने। जरूर। जइसने शादी होही, हाँ? वइसने हमर मन के काम बन जाही गुरुदेव। हाँ। बाबा! तो अभी जावत हंव मैं, हाँ। हाँ। सुबह के गाड़ी में सीधा रायपुर। हाँ। और चंपा बाई लेके आवत हंव। अंधेरा कायम रहेगा। तमराज के लिए। चल मोर संग। चल गुरुदेव। पानी खाई लेबे, पानी खाई लेबे मोरे राजा, धुरू जवान, ये दे खाई बिरुवान, ये मलई के लवांग, पानी खाई लेबे, पानी खाई लेबे मोरे राजा, धुरू जवान, ये दे खाई बिरुवान, ये मलई के लवांग, पानी खाई लेबे। आई ला मुंशी बैठी ला कुर्सी गा, भोगा चंदा वस्तुरा, निशाची बंदनी गा। आई ला कुर्सी बैठी ला मुंशी गा, मोला पैसा देबे राजा, चूड़ी के पुरती गा। ये चूड़ी के पुरती मोरे राजा, धुरू जवान, ये दे खाई बिरुवान, ये मलई के लवांग, पानी खाई लेबे, पानी खाई लेबे मोरे राजा, धुरू जवान, ये दे खाई बिरुवान, ये मलई के लवांग, पानी खाई लेबे। सिंदूरी मंगायो ते नानी से बंदनी गा, भोंगा चंदा वस्तुना निचटी बंदनी गा। सिंदूरी मंगायो ते नानी से बंदनी गा, भोंगा चंदा वस्तुना निचटी बंदनी गा। ये निचट बंदनी मोरे राजा धुरू जवान, ये दे खाई